भारतीय नौसेनार पूर्वतन अधिकारी डिजिटाल आरेस्ट ठकामीर शिकार कोटी टंका ठकी नेले साइबर ठक। पूर्वतन नौसेना अधिकारी को डिजिटाल आरेस्ट तथा दिल्ली पुलिस द्वारा गिरफ्तारी भय देखाई साइबर ठक माने 1,08,00,000 टंका ठकी नहीं। साइबर ठक पूर्वतन नौसेना अधिकारी फोन करी कही जे मु टेलीकॉम रेगुलेटरी अथॉरिटी अधिकारी कहूँ बड़ धरणर अनियमितता अभियोग रे तुम ना रे दिल्ली पुलिस मामला अच्छी तेणु तुमको दिल्ली पुलिस गिरफ करने को खोजुची। एभली भय देखाई टंका ठकीवा अभियोग होइछि। अकाउंटू सबु टंका सरीजिबा परे पूर्वतन नौसेना अधिकारी ठकईर शिकार होइतिबा जानी कटक क्राइम ब्रांच साइबर थाना एतला दैछन्ति। जणे उच्च शिक्षित अधिकारी को एमिति कोटिएरु अधिक टंका ठकी निया जिबा घटना चर्चार विषय होइछि।